नमस्ते जी, जि'यां तुसें पता डोगरें दी गल्लां गै निं, डोगरें दे कम्म बी बड्डे न। ते अज्ज श्री कृष्ण जन्माष्टमी ऐ ते अस तुसेंगी लेई चलगे प्रभात फेरी, यानी कि अस तुसेंगी बडलै दी सैर करागे। असें तुसें सारें गी एह् गल्ल पता ऐ कि बडलै दी सैर करने करी देह् साढ़ा नरोआ रौंह्दा ऐ। असें जागना ऐ ते दूएं गी जगाना ऐ। लगभग 4 बजे दा बेल्ला ऐ एल्लै, ते अस निकली पे आं प्रभात फेरी उप्पर, यानी कि बडलै दी सैर उप्पर। अस भगवान दा नांऽ लैंदे, गांदे बजांदे निकली पे आं। तुस दिक्खा दे होगो, एल्लै मूंह् न्हेरा ऐ। कट्ठे होइयै बडलै दी सैर करने च इक बक्खरा गै नंद ऐ। श्री बाल ब्रह्मचारी पवन स्वरूप जी महाराज जी। कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेश नाशाय गोविंदाय नमो नमः। सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्री कृष्णाय वयं नमः। दिक्खो जी, तुसें प्रभात फेरी दा म्हत्तव बी सुनेआ। अज्ज सवेरे 4 बजे दे लगभग प्रभात फेरी कड्ढी गेई ही ते 6 बजे दोबारा आइयै मंदर दे अंदर पुज्जी। ते अज्ज दी जेह्की इ'यै ही, तुसें करना केह् ऐ, चैनल गी सब्सक्राइब करी लैओ ते डोगरें दे कम्म काज दिखदे र'वो, डोगरी गल्लां दिखदे र'वो। शुक्रिया, धन्नवाद जी।